अरे चल हम आते नहीं यहाँ से। ठीक बा दीदी तू जा हम जाते नहीं घरे। ठीक है ठीक बा। रामू का लड़की या छोटकी तो है ना चल गई बड़की जंगल में क्या करे जाती है री। अच्छा उनको देखे बताओ तो तार 2 घंटा से इंतजार करते नहीं हरे मच्छर काट काट के फुला दिलसन तारा कोनो हमारा चिंते नहीं खे। हम का करी जैसे कॉलेज से छुट्टी है छोटकी बहनिया स्कूल से आवत रहल से पीछे पीछे लग गई से अब ओकरा भूलकिया के आई नहीं तार लगे देर आइलू दुरुस्त आइलू चलो न तने प्यार वाला बात कइल जा। रे कौन है सर ई तो प्रेम भैया के आवाज है। सुना ना हां तो यहाँ से धीरे से निकल जा हम इनके संभाल ले। ठीक बात कौन रहा जा कहाँ के उड़ल मार लगे हो ज्यादा बोलत रह घर जाके भैया से माई से कह दे ध गोधन कुट दिया तहार। अच्छा उल्टा चोर कोतवाल के डांटे अब तू हमार गोधन कुटवेबू तारा घरवा चल हम खुदे कहत नहीं तहार गोधन कुटवा दिन चल जा जा त जन करे हो तन कह लिह। अच्छा तहार बात मनी है हमार मनी है। ठीक बा साला बिगड़ बेरे दत ए बाबू दिन भर तू मोबाइल चलावत रह आ टिकटॉक बनावत रह दुकान बंद रहता सब गहकी दूसरा दुकान में जाता रसन जाके तू दुकान खोला है धर चाबी ला ए माई का हो ए भैया तू बैठ ए माई का भैया सुना ना आज नहीं पढ़ के हाँ। तो प्रेम बनू तने ओल बोल मात रहता का प्रेमवा के इतना हिम्मत कि हमरा बहन के उल बोल मारी काट के रख दे साले के जानत नहीं कर हमरा के ऊ ठीक कहत रे बाबू कहीं भेटा गइल तो ओकरा के बिना मर ले ते छोड़िए मत साला ई त इज्जत ले ली हमनी के ले ली वो भैया करे तोर इतना हिम्मत हमारा बहन के उल्टा सीधा बोलते रहते हैं। अरे रुस्तम भैया तू हमारे पर खिसियाता रहो साच का बा पहले ही जनब तब नु तार बहिनिया एगो लड़का से हुई जी जंगलवा में बतियावत लसियो करे ई का कहता ना ए भैया झूठ बोलता ई नाती के बेटा तू हमरा बेटी पर झूठा अछरंग लगाता रह बेटी लिया तो कर जाई हारी इनका मार के कपारे फाड़ दिहल जाई बरा रुक जा मैं जाते नहीं ले आवे ले के आओ जल्दी आज के बाद तू हमारा बहन के उल्टा सीधा बोलला नु हाथ गोड़ तोड़ दे लाठी से मार के तहार। हां ठीक बा झूठा कहीं का बाप रे बाप साच कहलो संगत छूटे। अच्छा एक दिन हकीकत सामने ले कहबे करे। बड़ा बेहुदा भाई प्रेमवा हम एकरा के अच्छा समझते नहीं है उल्टा सीधा बात करता साला। हाँ रे बेटा आज तक अपने के खानदान पर केहू अंगुरी ना उठैले रहला आ ई मुंह जराऊ ना अपने के इज्जत लेवे के चाहता है का भइल बा हो कौन इज्जत लेवे के चाहता अरे प्रेमवा का भइल ई कहता कि बबनी कोनो लड़का से बात करेले बात कर ले रे बाबू देख गरमाई ना जाला केहू आवेला तो ओकरा बात के समझल जाला सोचल जाला परखल जाला कि कहाँ तक सही बा कहाँ तक गलत बा यही तो गरमा ना जाल जाला का बाबूजी मैं तोहरो ओकरा पर विश्वास नहीं के अपने बेटी पर विश्वास नहीं के। अरे विश्वास नहीं के चाहे बा मान ले कि कहले बा तो वो अपने समझ के कहले बा झूठा साला झूठ बोलता अपन समझ के इज्जत लेत फिर का फिर भी कहले बा तो ओकरा बात के सोचल जाई परखल जाई देखल जाई कि का गलत बा का सही बा ऊपर से बकर बकर शुरू कर देल बाड़ू चलो बेकार में गुस्सा तर बाप रे बाप चाची बड़ी गरियावत रही हो आ मुस्कानवा का भाई मारे पड़ल है आज दूध के दूध आ पानी के पानी कोई देता नहीं टाइम को नहीं हो गल चलते नहीं हुई आम के पेड़ पर बैठे। आवलो हम बताओ अरे आगोली ते जो हमार सहेली हो जी खारा बिया हम ओकरे संगे जाए। ठीक बा दीदी हम जाता नहीं हमारा स्कूल जाए के लेट होता। ठीक बा जो ठीक बा हम जाता नहीं।
तो देखो तनी कि छुटकी के बहला फुसला के भेज दलोस आई हेने ढूंढ के जाती है। अच्छे जाती है जंगलवा में। अरे वो दिया होता ही जाती है। अब चल तनी ओकरा घरे आप बुला के लेके आओ तनी तो मालूम हो जाई कौन सच बा कौन झूठ बा। आगुलू चलो का हो वो भी ले दुकान ने के खोलने बताओ सुतल बका हो सुतल बा सुत के दिन भर मोबाइल खाली चलावता लापरवाही करता कालो दुकान बंद कइले रे ओने गमी नु दुकान बंद क कोने निकल गए का जने का बताओ दुकान के सामान ले आयो के बा गोपालगंज जाए करला सब गहकी बहक गइल सन अपने तो जो ये ना दूसरा क्या सामान रही तो बने बेचाई बाबू है गोपालगंज जाए के बाद सामान ले आयो क्या तो तैयारी होत रहनी है तैयारी होकर लड़की होगो मेहरारू खानी सोज लगावे ना ठीक बोली हां लिस्ट बना दोस्तों भैया वो दिन बड़ी लाठी लेके मारा कर लो चलो जाकी से देख लो चलो चुप कोची देख लो ओ दिला बत्ती के चलो आओ आओ। पता बा का हो कर प्रेमा गई रहुए अच्छे तो घरे कहले रहोगे नु हाँ। तो भैया डांटा लेके पड़ रहूँ अच्छे माई तो कोरिया हारिए लेके पड़ गई रही मारे अरे खातिर। जाई दो ओकरा के बुड़बक बना के हमनी के बाजे लुटे तनी सुनू हाँ ओकरा के वही कुट के दो हाँ। कुछ ना उखाड़ पाई हमार तो हो चलो ना बोल तो करके आदि सब टूट गई झूठ बोलते हैं का मुंह आते झूठ बोलते हैं आओ। हमनी के इज्जत उछाले की चाहत रह अरे देखो रे देखो लो रे का करते ये पढ़ाई पढ़े करे अच्छा देखला नु हां बाप रे बाबू रे पापो भी आ गइल बाबूजी हैं खा गइल बताओ भाई हमरा के गरियावत रहली ह हाड़ी लेके तू लाठी लेके निकलत रह देख लो ये का ये पढ़ाई पढ़े काट के रख दे चल लेकर ले भोजपुरिया भाई लोग के प्रणाम भाई ई जवन वीडियो हमनी के देखौनी सन रियल स्टोरी हो हां देखी अगर केहू रउआ लड़का के बारे में लड़की के बारे में कुछ कहता कि तहार लड़का चाहे लड़की गलत राह पर जा रहल बड़ी सो जी तो भाई ऐसा ना हो के जौन आदमी रउआ के आपन समझ के आपन घर के इज्जत समझ के जाता कहे कि अपना लड़का के चाहे लड़की के समझा दी ओकरा के मारे मत पड़ जाए काहे से वीडियो में देखी कि हाड़ी लेके हई काकी पड़ गई हैं और लाठी लेके पड़ गल तो मान ली के राउर ई तो इज्जत ढांपे खातिर गए लेकिन रउआ लाठी आ हाड़ी लेके पड़ जाए तो गलत बात बा। ऐसे कोनो काम होके केहू कोनो बात कहता तो सोची विचारी समझी जो का कहता ओकरा पूरा जांच पड़ताल करी ओकरा बाद ही कोन रहली। भैया वीडियो अच्छा लगे तो वीडियो के लाइक करी शेयर करी आ कमेंट कइल मत भूली लो भैया काहे कमेंट बहुत कम होता है भैया कमेंट प्लीज हाथ जोड़ के वाला सब विनती बा कि कमेंट करी लो हमने के चैनल के सब्सक्राइब करी। नमस्कार प्रणाम।